जतना भी कमाई होही दीदी हो, ओकर एक हॉस्पिटल बनाही। अउ वो हॉस्पिटल के नाम का रखही पता है? आप सब जानते हो, परिचय के मोहताज नहीं, मंजिमा सांडिल जी। बहुत सारा गाना, ऐसा गाना काला बताऊं। आज राजश्री म्यूजिक के पूरा टीम अउ डोरी लेके आजा फिल्म के पूरा टीम हमन आप मन के आशीर्वाद ले बर आए हन दीदी हो। आप सब जानते हो, परिचय के मोहताज नहीं, मंजिमा सांडिल जी। बहुत सारा गाना, ऐसा गाना काला बताऊं। वीरेंद्र जी द्विवेदी, श्याम कुंडलिया, सब एकरे पोगरी दादा, ई जी में थे। अउ हमर हीरा भाई नहीं है का जी? अच्छा, मैं हमार भैया, अगर हीरो चेंज हो गए, मैं हो गया। अउ ओती पूनम ठलहा हो गए, ओती हीरा ठलहा हो गए। मंदिर रसो के सबो दीदी भैया मन ला हाथ जोड़ के प्रणाम करत हूँ दीदी हो। ये मोर दूसरा बार ही है आए। इच मेर एक ठो गाना करे किशन भाई मन। मर जाहूँ रे तोर बिना ईमान से। गाना सुनो, ओकर शूटिंग इच मेर होही, इच गली में होही, इच घर में। अब हमर शूटिंग के लिए अरे भाई। दे में पूनम चढ़े नहीं समझते, मैं रोत रहे हूँ। आज राजश्री म्यूजिक के पूरा टीम अउ डोरी लेके आजा फिल्म के पूरा टीम हमन आप मन के आशीर्वाद ले बर आए हन दीदी हो। बहुत जल्द 17 जनवरी के पिक्चर हा आप मन के नजदीकी सिनेमाघर में लगने वाला है। बहुत मेहनत से पिक्चर बनाए हन दीदी हो। पिक्चर तो हर कोई बनाथे, लेकिन एक कॉमेडी, हॉरर, सस्पेंस से भरे मूवी डोली लेके आजा। मैं चाहत हूँ दीदी हो, आप मन के सतनामी समाज के पहला हीरोइन हरे जे बड़े पर्दा में दिखही, मंजिमा सांडिल। तो आशीर्वाद बनाए रखो दीदी हो। साथ साथ एक बहुत बड़े खुशखबरी लेके आया हूँ। पिक्चर तो हर कोई बनाथे भैया हो, सुनत हो लास्ट ले, पिक्चर हर कोई बनाथे, हर साल हजारों पिक्चर निकलथे छत्तीसगढ़ में, लेकिन हमर पिक्चर के उद्देश्य हवे, हमर महेंद्र महेश्वर भैया एक सामाजिक कार्यकर्ता हरे भैया हा, जे हर समाज के लिए, गरीब मजदूर मन के लिए, अनाथालय वगैरह वहाँ दान पुण्य हर महीना खाना राशन भेजते रहिथे भैया। हमर पिक्चर डोली लेके आजा अगर पिक्चर चल पड़िस, तो जतना भी कमाई होही दीदी हो, ओकर एक हॉस्पिटल बनाही। अउ वो हॉस्पिटल के नाम का रखही पता है? संत गुरु घासीदास हॉस्पिटल। मतलब का, 80 रुपए के टिकट होथे, 100 रुपए के टिकट होथे दीदी हो। 80 रुपए के टिकट में आप मन जाहू परिवार देखे बर, 40 रुपए में आप मन के एंटरटेनमेंट होही अउ 40 रुपए आप मन के हित में लगी दीदी हो। जेकर से गरीब परिवार मजदूर मन के जहाँ कहीं 10 रुपए लगथे ना दीदी हो इलाज करे बर, वहाँ भैया 5 रुपए में इलाज करही दीदी हो, 5 रुपए में इलाज करही। क्या बात। गुरु घासीदास हॉस्पिटल के नाम से भैया का सपना है। भुतहा हे, रोमांटिक हे, कॉमेडी से भरपूर हे, देखे बर आहू संगवारी, पिक्चर पैसा वसूल हे। क्या बात, ताली। पैसा वसूल हे। आवाज भले खराब है, लेकिन उद्देश्य अच्छा है। पहला गाना डोली लेके आजा करके राजश्री म्यूजिक में रिलीज हो चुके हैं। अउ दूसरा गाना किशन भाई, दूसरा गाना जीना है ता पीना है, अभी चलत मार्केट। जीना है ता पीना है, 24 इंच के सीना है। एक गाना रिलीज हो चुके हैं। अउ आप मन ला खुशखबरी बतात हूँ, ये गाना किशन भाई, जीना है ता पीना गाना 3 दिन में ऑल इंडिया में 41वां नंबर ट्रेंडिंग में चलत है। ये वीरेन भैया की जादू है, वीरेन चतुर्वेदी जी। वीरेन चतुर्वेदी गाए हैं। आप मन के फोक देसी सिंगर मन के मटेरियल मिलही एमे, किशन भाई के भी आवाज है, जेला आप मन एल्बम में सुने हो, वीरेन चतुर्वेदी एल्बम में सुने हो, किशन सेन एल्बम में सुने हो, पिक्चर में बड़े पर्दा में भैया मन के आवाज आप मन देखे मिलही। तो यही विनती करत हूँ, ठीक है? तो आशीर्वाद बनाए रखू, बहुत जल्द डोली लेके आजा पिक्चर आप मन के नजदीकी सिनेमा, याद रहे 17 जनवरी के लगने वाला है दीदी हो। तो लइका पिक्चर जवान सबो झन मिल बांट के जाहू अउ फुल एंटरटेनमेंट करहू। पिक्चर के नाम का है? है नहीं, लेकिन भैया बहुत अच्छा सपना लेकर आए हैं, 1 रुपया में इलाज करना, या अगर आपके 10 रुपये लगत हो, 5 रुपये में इलाज होना बहुत बड़े बात है। काबर गरीब मन देखे हो, बेचारा में इलाज की वजह से बहुत सारे तकलीफ आते परिवार में, तो वो चीज भैया लेके आए, उद्देश्य लेके आए हैं। कि अगर जितना भी कमाई हे ओकर आधा हिस्सा पूरा हॉस्पिटल में लगही, और जितना हो सके अगर आपके 1 लाख के काम हे तो 50,000 में होही हॉस्पिटल में। हाँ, और नाम भी है घासीदास बाबा जी के नाम से हॉस्पिटल बनही, ये और बहुत बड़ी खुशी की बात है। तो आप सब ला जय जय सतनाम। बिल्कुल आप सब समय निकालहू। और मोर भैया है, मोर भैया के एक ठन गाना सुनाहूँ, एला बहुत पसंद है, वो दिन के सुरता ला मैं। ये तो मोर बहिनी मन अइसने गाना, तो मजा नहीं आवे। बहिनी, तो पिक्चर देखने जाहू 17 जनवरी के। कौन सा पिक्चर? टोली लेके। Thank you.